साईं अस्सलाम वालेकुम। वालेकुम। साईं कहिड़ा हाल आहिनि? साईं ख़ैर आहे, ख़ुशि ख़ैरियत? सभु ख़ैर ख़ैर। अच्छा, ही कहिड़ो ॻोठु आहे भाई जिते पाण वेठा आहियूं? ये साईं शहर कड़ियो गंवर कड़ियो गंवर। जी। कड़ियो गंवर माना हे डिस्ट्रिक्ट कहिड़े में अचे? इहो ज़िलो? ज़िलो बदीन। ज़िलो बदीन में अचे। तालको गोलाड़ची। तालको गोलाड़ची। ऐं हे यूनियन काउंसिल आहे? जी हाँ, यूनियन काउंसिल। अच्छा। जी। अव्हां जो नालो? नूर मोहम्मद। नूर मोहम्मद। नूर मोहम्मद पाण केरु आहे? मला। मला मीरबर? मला। अच्छा, छो भला मीरबर छो न? पर मीरबर वॾो माण्हू आहे, मला ग़रीब आहे। यानी मीरबर खे हिते वॾो माण्हू सॾींदा आहिनि? बिल्कुलु हा। किथे किथे मूं ॿुधो आहे त मीरबर वरी मलाह खां बि पोइ हिते नज़र ईंदो आहे, इन करे माण्हू मीरबर कोन सॾाईंदा आहिनि। भला मुहाणो सॾाईंदे? हा, मुहाणो बि त ग़रीब आहे। माना उहो सुठो लॻंदो आहे न लॻंदो आहे? बिल्कुलु सॼो लॻंदो आहे, भलो लॻंदो आहे। ईअं न? अच्छा, अव्हां हितां कड़े गंवर जा मलाह? जी जी। या अव्हां जो ॻोठु कहिड़ो? असांजो ॻोठु हाजी रमज़ान मला। हाजी रमज़ान मला। जी हा। उहो कहिड़े रोड ते आहे? उहो साईं कड़ीअ गंवर खां खोरवा रोड, खोरवा खां वरी चोर नाली शाख। हा हा, चोर नाली शाख। हाणे कड़ियो मेरी जे पासो आहे। अच्छा, यानी हितां कड़ियो गंवर ऐं ठरी छा कहिड़ो शहर आहे वॾो जेको? कड़ियो गंवर न न, अञा हुन पासे सिजावल वारे पासे इहो रस्तो किस ते वञी एंड करे? इहो खोरवा। खोरवा न, ॿियो खोरवा खां अॻियां वरी बठोरो। बठोर, मीरपुर बठोर, इहो पोइ मां चवणु चाहियां। ही उन पासे लिंक रोड आहे इन्हनि ॿिन्ही रोडनि जे विच ते। हाणे इन रोड ते केतिरा मलाह थींदा? ॻोठ केतिरा थींदा? ॻोठ तक़रीबन 2-3000 थींदा। हा, 2-3000 सिजावल ताईं त ॿुधाई न। हा, पहिरीं तरफ़ रुॻो मला ई मला, बाक़ी ॿियूं त मूं घटि आहिनि। हिते 2-3000 मलाहनि जो ॻोठु आहे? बिल्कुलु हा। पोइ जीअं खां सिजावल खां इहो पासो आसो, पोइ हिन पासे वरी मटे वञी तड़ो, पोइ हिन पासे चूहड़, ऐं इहो पासो रुॻो मला ई मला। अच्छा, न पर मूं चयो कड़े गंवर खां अगरि मीरपुर बठोरो ताईं वञिजे त इते माना चई थो त केतिरा ॻोठ थींदा? हिते चवां थो त 2-3000 ईअं तइदाद थींदा। अच्छा, वॾी ॻाल्हि कई त माना माण्हू त पोइ लखनि में चऊं न? ईअं न? माना तव्हां पंहिंजी सीट त खणी सघो था न हितां? बिल्कुलु खणी सघो। MP MLA जी? बिल्कुलु खणी सघो। ईअं न? अच्छा, हाणे हे जेको हितां हे रस्तो वञे पियो, ही त मातली वञे? मातली खां अॻिते तनो मोहम्मद खान। ठीकु। मातलीअ ताईं भला हितां खां वठी को मलाहनि जा ॻोठ आहिनि? हा, हितां बि 2 ॻोठ आहिनि, थोरा ॻोठ आहिनि। थोरा कुझु नाला? नाला मूंखे अच्छा न आहिनि। ऐं हितां खां वठी जेकॾहिं असां हेॾे वञूं गोलाड़ची त मलाहनि जा ॻोठ विच ते आहिनि? विच ते मलाहनि जा ॻोठ घटि नज़र ईंदा। घटि ईंदा? वरी जत क़ौमूं आहिनि। हा, ॿियूं क़ौमूं कोली आहिनि, बागड़ी आहिनि, ॿियूं हा ॿिया जाम आहिनि। जी हा। ऐं ठीकु, बाक़ी बदीन त जाम आहे? हा, बदीन जाम आहे। ठीकु। बदीन निदो शहर शादी लाल इहो इन पासे। सही। हाणे जॾहिं तव्हां लखनि जे तइदाद में रहो पिया, अव्हां जो नालो मूंखे हिकिड़ो दफ़ो ॿीहर ॿुधाइजो, माफ़ कजो। नूर मोहम्मद। नूर मोहम्मद। लखनि जी तइदाद में तव्हां मलाह हिते रहो पिया, ऐं हितां जा पुराणा असलूका वारिस हिते धरती धणी हितां जा, ईअं न? काथों ॿाहिरों त न आया? अरबस्तान त न आया? ईरान खां बि न आया न? हितां जा ई आया? त हिन वक़्त ताईं अव्हां खे का हुकूमत जी सहूलियत? साईं असांखे का बि कोन्हे। छो गवर्नमेंट असांखे न को अहिड़ो, ऐं वॾी ॻाल्हि इहा आहे त भई तइलीम बि घटि आहे। तइलीम जी घटि जी वजह सां नथी मिले, या ॿिया माण्हू तइलीम वारा आहिनि, उहे सभु जेको कमु करे वञनि हा। मला क़ौम खे एतिरी तइलीम घटि आहे, मज़दूरी अथनि जो। यानी अव्हां जेको पहिरियों ॿुधायो पाण ई हुनजो हल ॿुधायो त तइलीम न आहे? हा, माना इन जो हल इहो था सम्झो त असांजे, जेकॾहिं माफ़ कजांइ मां जा लफ़्ज़ अगरि ॾुखिया लॻनि त मां पहिरियों ई सॉरी थो कयां, त माना तइलीम कारण आहे असांजे पोइते रहण जो? बिल्कुलु, माना तइलीम त ज़रूरी आहे, पर हिन खां अॻु में जेके हो आहे उहे सभु जेके जट क़िस्म जा थी विया। अच्छा, उहो पोइते रहिजी थो वञे। हाणे त तइलीम थोरा घणी अचे थी, त हाणे त जेका नौकिरी आहे सभु ग़रीब माण्हू खे। अच्छा ठीकु, अव्हां वटि भला बिजली?